सुन तो, तैं भी एक दानो खा के देख तो कित्तो प्यारो लगत, तैं सो खुद केहे कि बाई मोय गुटखा ले आ दे, मीठो मीठो लगत, पता है? बताओ तो, मैंने है ना सुबह से, बताओ, नहा धो लाओ, उन्ना फींच लाओ, पूरो काम निपटा लाओ, झाड़ू पोंछा से लेके लिपाई पुताई से सब कछु। लेकिन ई सास को नहीं है पता कि जा सुबह से कहाँ गुम हो गई। आध घंटा हो गओ, आध घंटा से मैं जब से देख रही पूरे घर भर में, खेत कोदाई भी देखी आई, लेकिन ई सास को पतो नहीं चल पा रहो कि जा कहाँ गई। मोय ऐसो लगत कि जा कहूँ अकेले अकेले में कोनो घपला तो नहीं करबे लगी हाओ पैसन टकन को। काए से बा तो है ना, जब देखो मोसे चिढ़िया बैठी रहत है। और जा बाई ऐसी है कि सुबह से खेत पे तो जा नहीं सकत, ऐसे है ना, वो अपने काम से गई हुज्जे कहूँ। लेकिन कहाँ जा सकत सुबह सुबह से, एक दिना की बात होती तो मैं माँ छोड़ देती, रोज रोज की बातें आएं जे तो। देखो तो, उठतन भुनसारी से अगर मैं गुटखा ना खा लऊं, जो लो मोय चैन नहीं पड़त, मैं हगबे जात तो टट्टी ले नहीं उतरत, जो लो गुटखा ना खा लऊं। वो जब से बहू गई, जब से मोय गुटखा नहीं मिलत खाबे की लाने, मैं खा लऊं तो ना गुटखा। अब मिलो तना स्वाद, अब दिमाग तना ठंडो भओ। मैं का गुटखा बिना मोय चैन ही नहीं पड़त। खाओ रोटी, तब रोटी नहीं पचे, पानी अलग से नहीं पिबत मुँह से। गुटखा जब तक एक साइड में गुटखा चपा के और रोटी खा लेत। वो गुटखा तो ठीक ठाक है। अबे मोरे लड़का बहू हैं जो नहीं है पतो के गुटखा खात बाई, के दारू पियत, के गांजो पियत, के बीड़ी पियत। मैं तो सब करम करत। वो जोन दिना लड़का बहू हैं पतो चल जाए, उ दिना का हुज्जे मोरो। नहीं, नहीं, लेकिन मोय पतो नहीं चलन देने लड़का बहू का। वे तो हाथ पकड़ के मोरो बाहर ही निकाल देहैं। ईसे अच्छो चुपचाप मजे से पी के ऊपर रहो करने। अन्ने सास, राम जी देखो तो पूरे हाल में टक मारो मैंने, कहूँ बाई नहीं नजर आ रही है। जाने बाई कहाँ मर गई, धरती में समा गई कि आसमान में, कहूँ नहीं मिल रही है मोय तो। कक्का, तुमने हमारी बाई यहाँ देखो? हाँ, का हमने नहीं देखो। कहाँ मर गई जा बाई? बाई, तुम कहाँ थी? बेटा, मैं पछारे गई थी, फ्रेश व्रेश हो गई। हगबे गई थी तुम? सो डिब्बा कहाँ है? पछारे रखे है बेटा, पछारे। गुटखा सो बसारो? तेने खाओ कहाँ ने जब तो तोय बसारो, मोय तो कहूँ नहीं बसारो, मैंने नहीं जानो आज तक कैसो हो स्वाद गुटखा को। तुम्हारे दांतन में भी कछु लगो है, तुमने गुटखा खाओ का बाई? दतोन करी। दतोन? हाँ, नीम की से छोकला छप गा हुज्जे। अच्छा, और तुम सुबह सुबह से कहाँ चली जाती हो बाई, हैं? का बेटा, हगबे मूतबे ना जे है आदमी सवेरे से। हगबे के लाने 5 मिनट लगत, 1-2 घंटा नहीं लगत। बेटा, मोय टाइम लगत हगत में। अच्छा, ठीक है, ठीक है, मैं रोटी बना लूँ तो। हाँ, हाँ बेटा, बना ली, जा, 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 जा। हाँ। जल्दी। ओ राम, इहाँ गुटखा बसान लगो, मैं का करूँ? ते बहू कितनी चंडालन है, पन बेसरी इतनी चंट हो गई। अबे तो का कहा, इहाँ तो समझाओ तो मैंने, इतनो डांटो इसका, कितनो मारो, लेकिन इसकी समझ में नहीं आवता। जा, लेकिन मोए उंगर जे लगी रहत है, मोला पल्लू से पल्लू बांध के चलत का जा मोरी। लेकिन हाँ, मोरी साड़ी से तो कहूँ नहीं बंधो रहत। चलो मैं अब देखत हूँ, यहाँ कछु ना कछु और उपाय सोचने आए, यहाँ ढंग से समझाने आए। तको तो मैंने मोंदरा से रोटी तक नहीं बनाई है कि मैं पहले बाई यहाँ देख लूं कि जब बाई गई तो गई कहाँ। अब तो है ना बाई को मोय कछु गड़बड़ दिखात, दाल में कछु ना कछु काला तो है ही। और वैसे भी बाई को मैंने देखो है सुबह सुबह से गायब हो जात और मुँह बिल्कुल बंद ही रहत ऊको, जैसे गुटखा खात होए। लेकिन अब मोय पक्को पतो नहीं है, नहीं तो जो ना पक्को पतो चलने ना सो ऊ दिना है ना मोय बिल्कुल बाई की दशा बनवा देने। हमारो आदमी तो ढोरा है बिल्कुल बैलो सो घोड़ा सो। ऊ तो ऐसो है, उसे कछु कहो ना कि तुम्हारी बाई गुटखा खात बीड़ी पियत, सो तो मोय चिल्लान लगत है कि हाओ मोरी बाई ऐसो कर ही नहीं सकत, मोय तो कबू नहीं देखे हाँ मिलो हुआ, लेकिन मोय तो पूरा शक होता ही है। जोन दिना मोय पक्को पतो चल जाने ना, उ दिना मोय फिल्म सी बनवा देने बाई की। अब मोय तो लगत दोपहरिया हो गई, खा बना लाओ, बहू सो गई, चलो बीड़ी पी लो तना। इते से ना पियन दूँ, वहाँ बसाजे है, और यहाँ जान दूँ, वहाँ टटुआ की बाहर पीहूँ मैं तो। लो, इते पिया नहीं, इते को देखने भी नहीं है, और ना तकने है। अब मैं तो पिया लिए बहुत, मोय तो लगत तो कबे बीड़ी पी, कबे बीड़ी पी लूँ। रोटी बिना तो मैं जी सकत, लेकिन बीड़ी, तमाकू, गुटखा और दारू बिना तो मैं जी ही नहीं सकत जी मैं। अब मिलो सुकून तना, अब तना अच्छो सो लगन लगो बीड़ी पी लई सो। जो सही रहो के का कहूँ, लड़का को बाप तो गओ दिल्ली, हैं, वो कहूँ लड़का तो गाँव पूरा में कड़ जात है, वो बहू है, सो बहू दिन भर बिड़ी रहत है घर में, लेकिन जा बात है कि लड़का को दद्दा ठीक है, चलो गओ दिल्ली, नहीं तो मुँह जो कहे मिलतू, वही पछाने लगू रहा, तो लड़का जो का निकल जात बाहर, तो साजो रहत है। अब जो है कि लड़का हाँ पतो ना चल जाए, लेकिन मैं लड़का हाँ पतो ना चलन देहूँ, पी लेन दो। खा लो बाई, पूरो गुटखा खा लो, और तन तन कहाँ खाती हो, और टपक जाओ, निपट जाओ। ओ बेटा, मैंने कबे गुटखा खाओ? मुँह दिखाइयो बाई, अपना मुँह दिखाइयो। ओ मत आई रिया। सुपारियाँ खा ले तना से दांत पिराते बेटा, डांगड़ा पिरान लगी बुढ़ापो तो हुआ। बाई रहन तो दो, मोई नई आँख है ना फूटी नोइया। पहले तो मोय शक हतो तो कि हाँ बाई कछु गुटखा तमाकू खात, लेकिन अब तो मैंने अपनी गटन से देखा लओ है गुटखा खात। अब तो है ना, जा बात तुम्हारे लड़का हाँ बताओ, और अच्छा पटुआ हो, अच्छा तुम ई के लाने पैसा लेती मोए आदमी से के लड़का पैसा दे दे मोए खर्चा के लाने, जो तुम खर्चा। अब मैं देखा, मैं जात हूँ। बेटा, सुन तो, तैं भी एक दानो खा के देख तो कित्तो प्यारो लगत, तैं सो खुद के है कि बाई मुँह गुटखा ले आ दे, मीठो मीठो लगत, पता है, ले तैं खा के देख, खा के, मैं खवाऊँ तू, बेटा, बेटा, सुन तो, पहले खा के देख, तो अच्छो ना लगे जब लड़का से कज्जी, ठीक है? शर्म नहीं आउत बाई, देखो तो, खुद तो खुद बिगड़ी हो और मोय बिगाड़ रही हो। हाँ बेटा, ऐसो कछु नहीं है, आजकल तो सबको गुटखा खात, देख तो, अबे वो पन्ना वाली की बहू खात गुटखा, हैं, ओ बा का कहू खजरा वाली है, सो बा खात। अच्छा, वो खुद तो खुद बिगड़ी हो, मोय बिगाड़ रही। रुक जा, जो गुटखा है ना तुम्हारे लड़का हाँ दिखा रही मैं। ओ बेटा, रुक जा, रुक जा, रुक जा। ओ मताई, तो मैं ते परे आओ, उठो, उठो, चलो। का होगा, का, का है? तुम्हारी वो मताई है ना, वो तो गुल खिला रही गुटखा खा के और दारू पी के, जो है गुटखा, वो तो खावे लगी थी, वो थूकवे लगी थी। देख तो, कहाँ से जो गुटखा आज मिल गओ, घर में तो नहीं खात, कोनी हमारे घर में गुटखा, न दद्दा खावे। मैं देखूं कैसो रोजा बाई, तू कहाँ जे खात, हैं? न दद्दा खावे, हैं, न मोरी मताई खावे। ओ तोरी नास हो जाए, अरे, तो गुटखा ढूंढ के ले रोजा, रोजा। नाम लगाउन लगी। रोजा मताई, मुँह आ गई ध्यान। अरे वो कक्का नहीं काल आओ तो। हाओ, हाओ, हाओ। कक्का को ले गओ गुटखा, मुँह पे कात भी तो गली में, कब तो बेटा मुँह गुटखा ले गओ, मुँह लगा। अच्छा। वो गुटखा आ जाओ। मैं दे देहूँ। तुम मोई बात मानो, बाई तुम्हारी गुटखा खाती के मुँह में देख लो। मुँह में तब ज्यादा मुँह चलाओ करिए, दे ना एक मुँह में भाई। जक्के सो करा देखो, मुँह खुलवा के देखो, गिलास सो धरो मुँह में। गिलास सो धरो। कक्का को ले गओ काल मुँह पे कात तो। मैं दे देहूँ बेटा, मैं जात हूँ। हाँ, भाई, दे दे, ठीक है। देखो, तुम मोई बात मानो, तुम्हारी बाई है ना, थूक रही थी, वो गुटखा खा रही थी। ते ज्यादा न मुँह चला मोय लो, बाई खा रही थी। तो वो तो खात हुज्जे मताई। इते आके कान लई गुटखा खा, उतना ज्यादा मुँह न चलाओ, चल जा अपना घर। आ जा। कहीं नहीं तुम बात मानत है, मिटोनो करवा रही है। मैं बता फिर तो मिटोनो भाई। चल, चल लिया आराम से खा ले। मिटोनो कर, ये होगा पूरा पतो जानता ध्यान हो गई जा। ले, अब सुन ले, मोरे लड़का हाँ गई थी गुटखा बतावे के बाई गुटखा खात, आ, जो खाए, ते कल्ली जो कछु करने हुई। और मोरा तो लड़का इत्तो प्यारो है, इत्तो हीरा है, मैं उंगरिया दिखा दूँ, तो वो तई नाच जात मोरे इशारन पे। मैं कह दूँ, "बेटा, तो ये ते मूत ने, तो तई मूत ले है।" बाई, तुम गलत कर रही हो अपनी लड़का हाँ जो सब छुपा के, ठीक है? उकी पैसन की कमाई को जो गुटखा उड़ा रही हो, हैं? और थूक रही हो। मैं तो ऐसे ही कहो, लड़का बहुए काय के लाने आउती, यही के लाने तो आउता है। देखो बाई, मोय तुम्हारी बहुत चिंता है, तुम फल फूल खाओ, हैं, बुढ़ापे में कामे दे, जे हड्डा हड्डा मजबूत हुन जाए, गुटखा से है ना करेजो फुक जे है तुम्हारो, ठीक है, फेफड़ा एफड़ा सब माय निकरे हैं। अच्छा बेटा, ऐसो हुआ? अच्छा, तो 20 रुपया को गुटखा खात, सो तो अखना न लगे भी 20 रुपया। ओ कौन तोरी कमाइया खात? मैं लड़का की कमाइया खात। डायन, कुलच्छन, तोरे बरोबर कुलच्छनपन मैंने कोऊ की बहुअन को बिटियन को नहीं देखो। छछूंदर, जो करिया कर जा, मोय पता होतो कि ऐसी कुलच्छन है ते, और मोरो खावा पीवो अखरन लगो। सो मैं दारी कभू ब्याह ना करती अपने लड़का के संगे। ओ कुसगनू, जो तो का कितने अच्छे भाग घटे तोरे, सो मोरे लड़का के संगे ब्याह गई, नहीं तो डायन कहूँ तसला डारत फिरती। हमें तुम्हारी खावे की चिंता नहीं है, तुम गुटखा खाओ, दारू पियो, बीड़ी खाओ, चाय पियो, तुम गूलो खाओ, हमें चिंता नहीं है, लेकिन तुम है ना हमारे आदमी की कमाई पे ना ऐश करो, ठीक है ना? अरे, ते हमें गूगा खवाऊ, मूता खवाऊ, तोरो बाप खात रहो, तोरो भज्जा खात रहो, मोय लगा गूगा मूत, सो तोरो वही को स्वाद है। बस बाई, बस। अच्छा। देख बाई, मैं तो है ना, तो अपनी मताई बरोबर मानत हूँ। यही से तो तोई सेहत को ख्याल कर रही हूँ कि गुटखा से है ना तबीयत खराब होत, फेफड़ा फूक जात है। यही से मना करत हूँ कि ना पी बीड़ी और ना खा गुटखा। लेकिन ते नहीं सुधर सकत, ते तो अब गूलो खा, मोय नहीं। तोरे बाप को का जा रहा, मोरे फेफड़ा, मोरो शरीर, मैं तो कछु करो, तो का जा रहा, मोरे ज्यादा करो सो मैंने गर्दन दबा दई है भाई, सो मर गई, सो ठटरिया चली गई है भाई बंद के। ऐसे ही खात खात एक आध दिन बिना धुआं के कंडा कड़ जाने। तोरे अकड़ने और तोरे मुंह में भर देना मैं कंडा उठा के। हमारे आदमी से एक चौन्नी ना मांग ले जी, बीड़ी तमाकू के लाने। ले आई थी, दहेज में ले आई थी का आदमी? जौन आदमी, मैंने जा लड़का, मैंने पालो पोसो, मैंने उगा घर गृहस्थी कर ली, ते बाप लो से नहीं ले आई थी घर गृहस्थी बना के, सुन ली? बाई, तुम गलत फायदा उठा रही, तुम्हारे लायक विश्वास नहीं कर रहा ना कि हाँ तुम गुटखा तमाकू खाती हो। ओ लड़का, ओ बेटा, इते तो भागे, इतने इते तो आ जा, ओ बेटा रे। का मताई? अरे, तोरी लुगाई ने हमें मारो रे। आए मोरे राम रे। का कही, का मताई का जा, हैं? अरे बाप रे। बात तो सुनो, मैं तो है ना मना कर रही थी। काय रो रही मताई ते, हैं? तो ज्यादा हाथ चलन लगी तो आजकल, हैं? तो ओ बेटा, जे दिन परे ते देख में के लाने। अब नहीं हम ई घर में रह सकत। अब तो हम वही संग जे हैं। अब तो तुम चाहे कछु करो बेटा, अब नहीं हमें रहने। आ जाई मार दे हमें तो। ई बहू ने मारो। ओ मताई रिया, देखो तो मैं तो भलो चाह रही थी बाई को कि चलो मैं दो चार बातें समझा दे हूँ कि गुटखा नहीं खाने आओ, सो जा समझ जे है, लेकिन जा तो दो कदम आगे निकरी, राई को पहाड़ बना रही अपने लड़का के सामने। मोय का करने कछु लोग खाते आवे जावे, कछु खा गोबर ठूस मुंह में, लेकिन मैं तो सेहत की चिंता कर रही थी कि मैं जैसे तेरे ही हम यहाँ तो करने पड़े। अरे मोए, हमने ते बैठ मताई, मैं देखत ये, ते बैठ, मैं देखत आज ये कब तो आई को मुंह चला। ओ बेटा, सुन तो मोरी पहले बात। मैं वो दुकान पे तोसे 20 रुपया ले लाई थे, बिहाने सो मोरो मन होत तो के बे गोल मिठाई आउती हो, बे कुरकुरे आउ, सो भाई बेकार है। सो का कौन बराबर होगा? ईने मोए वाला ते चुप होता है, ते चुप हो, मैं समझाती है तने। रुपया, गुटखा, बीड़ी पिया। वो तो जा, ते बैठ, तू शांत। आ जा, चला तो। बहुत दिन होगा तो देखा, बहुत दिन होगा तो देखा, देखा। मोरी बात तो सुनो। कोई बात मैं कहा सुनता ना है। ओ बेटा, रहन दे, रहन दे बेटा, बहुत सुकून मिल गया भाई तुम्हें। ओ बेटा। ते मताई, ते छोड़ मोय, ते नहीं ये मूड पे चढ़ा रहा, नहीं तो मैं आज ये ना। देख, देख, मैं भाग गई। ते मोय छोड़, ते छोड़, मैं बताऊँ तुझे। कम खा जा, अब काल पे जब करे, जब मोय तो उन्हें इतना मारो बेटा कि ते बैठ मताई। मोय तो हाथ ही काम नहीं करत। अब मोय लगत मोय ई घर में नहीं, नंदा नहीं है, मोय कड़ जान दो। ए, बिल्कुल दिक्कत ना ले हम। मैं ठीक है, मैं देखत ही के। दिल्ली आई मैं साजी ऊ डोकराई के। ते इतना ही रहे, मैं देखत ही कैसे जा। ओ बेटा, मैं की को मुंह देख के रहा। बाबा होते तो काम पे निकाल ते मताई, बिल्कुल चिंता ना कर। मैं अकेले में रोई सो धन का तो बेटा, मैं मैं देखा तो गए अब। ओ बेटा, मैं तो एक ऐसे चला नहीं था कोई हड़ हट रहा। ओ बेटा, वो अगर उन्हें खावे पीवे में वो चुखरवा की दवाई दे दे, जो लेते ना पाओ। ये सो पैसे दे दे। मैं देखा तुझे, मैं समझाऊं, ते चुप हो जा। हाँ, चुप होता है। हाँ बेटा, ते समझा। हाँ, मैं समझाऊं तुझे। हाँ, हाँ, जा जल्दी। मैं देखा तुझे। ते बिल्कुल ना टेंशन लग जी, मैं देखा तुझे। ले, मोया समझावे आई थी। हाँ, फेफड़ा होत खराब। हाँ, मोरी छाती पे होरा भूंज रही, मोरे लड़का की। नारी तोरी छाती पे भूंदे हूँ, मटर को, मूंगफली को, और संगे संगे चनन को होरा, सोई भूंज ले हूँ। मैं तोरी नस नस से वाकिफ हो गई अब कछु दिनन में। ले पी ले चमेली बाई, पानी पी ले। का बताओ रामदी, देखो तो ढोर बच्छे उछरियां नहीं, इनकी सेवा मैं करो और मोई आदमी की कमाई पे राज करे ऊकी मताई। देखो तो चलो कोई बात नहीं, कमाई पे राज करो, लेकिन उड़ाओ तो ना बेफिजूल को। और देखो तो जब बाई इतनी बेकार है, इतनी दुष्टन है, अपने लड़का तक नहीं छोड़ो, वहाँ धोखो देवे लगी है। ऐसे चुप चुप के दारू पी रही, बीड़ी पी रही, और देखो तो गुटखा खात तो मैं नहीं देखो, लेकिन मोय तो डर ई बात को आए, कहूँ हमारे आदमी की पूरी कमाई है ना, यही में ना तप जावे, ये गुटखा उटखा के चक्कर में। मोय है ना कछु में कछु करने पड़े, और बाई को है ना जो खट करम पूरो ये आदमी के सामने लाने पड़े, लेकिन मैं का करूँ, का ना करूँ रामदी, हमारा आदमी तो विश्वास करवे तैयार ही नहीं है, लेकिन कछु ना कछु तो करने ही पड़े, नहीं तो पूरी कमाई इतनी बैठे बैठे लुट जे है। कोई देखत तो नहीं है। मैंने एक लड़का हाँ लगवाओ तो दारू के लाने के, वो दारू दे जाओ करे, लेकिन वो आज लड़का ही नहीं आउत दिखा रहो मोय तो। हैं, अगर मैं जैहूँ ठेका पे लेवे तो गाँव भरी में पतो चल जे है कि फलाने की लुगाई और फलाने की मताई दारू पियत हैं, तो उ लड़का अब का करो, मोय लगत आउत सो दिखा रहो। बताओ तो का जमानो आ गओ, औरतें लो दारू पियन लगी, आदमी पिए ता पिए, ले हमें का करने, हमें तो जा दारू होते तक पहुँचावे के 50 रुपया मिल जात, सो बहुत है, अपनो काम चल रहा, होरी में जाए। लेओ काकी। अरे ले आ बेटा। हाँ। इतनी देर में काए आए हो? अरे तना दो तीन जंगा और देने थी। मुँह सूख जात हमाओ बेटा। अरे जा पियो, दो हैं, एक सवेरे है, एक शाम है, और जो आ कई। दारू लेवे के पहले एक बात बता दे। हाँ। तुम्हारे घर को पता चल जाए, हैं, तो भैया हमारा नाम न लगाइयो, हमें तो दारू देवे से मतलब है। बेटा, पतो चलवे के पहले मैं चलन देऊं तब तो। ओ ये हम कह रहे, ले पकड़ो। तो है मोरे बस में बेटा। पैसा न कह रहा। हाँ, ले, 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 ले। जो आ कई काकी। हाँ बेटा। अब हमें ते ना आओ कर भी दारू देवे ते कीर पटीरा जाने का को का है, चारो है खेत पे। और तो ते जो बता बेटा, आम खाने के तो गुठली गिनने हैं, चाहे मोए 10 लगे अतकारे हो, चाहे मैं 20 के 50 लो दे दूँ अतकारे, ठीक है, लेकिन दारू सो मोए तई चाने पीबे। तो 20 रुपया ज्यादा लगे हर देर मैं का 70 ले लइए मुँह से, हाँ। लेकिन दारू तई ले आके दज्जे ते। ठीक है। ठीक है बेटा, जा। हाँ। जा जल्दी, जा, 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 मुँह चैन नहीं पर रहो। जय हो दारू माता, तुम्हारे पाँव परे, तुम ऐसे ही मिलत जाइयो, हमारी जुगाड़ पानी लगाओ जाइयो। देखो तो, मोए घरन के पीछू दारू पीने पर रही, घर के पछारे बैठ बैठ दारू पी रही। अगर जई बहू साजी होती ना, तो बढ़िया बहू और सास दोई जने बैठ के एक कमरा में पीती। अब का है, चलो कछु नहीं है। अबे जोन दिल की लगी बा तो बुझई जाए दारू माता, जय हो। तनक सी डारो छिटकी। अब ये तनक साजो सो लगो, तनक ठंडक सी पहुँच गई इतनी और बची सो जाओ पी जाए। कहूँ बहू तो नहीं फेरा तो के बहू फेरा। जल्दी से एक काम करन दो, बिछौना पकड़ लेन दो। का बल गई आगी सागी तोरी? वो काहे बाई कहाँ गई हो? पैसा दे दो खर्चा के लाने। का? पैसा दे दो खर्चा के लाने। मैं बाई पूछा तो पैसा दिखा रहा हूँ। हमें नहीं है बाई से मतलब। काहे? सब्जी के लाने पैसा दो, कल बाजार है। सब्जी कौन रखी नो, ये रखी नहीं है टुकनिया में सब्जी। देख लो, है तुम चलाउत कि मैं चलाउत? मोए पता है कि सब्जी है नहीं है, बड़ा गई। कितनी रो सब्जी ले आओ तो, तो करत का आई सब्जी को? उगाउत हूँ, होता है डाल देत खेतन में, बाजार से ले आके खेतन में डाल देत। ढंग से बोलते हैं, ढंग से मुँह चला जो। खा जे नहीं बता सकत। तुम्हारी बाई तो खाते इतनी सब्जी। बाई खाते नहीं खाता, ते तो ऐसे जब बिल्कुल जी रही। काय जो सुन तो था, बाई सो तो नहीं गई क्या? बाई से सो गई का? तबीयत सही है बाई की क्या नहीं है? तो मैं अबे आऊँ होश, बाई तो डिंडू वे बिल्कुल सो जात है, जल्दी सो जात है, 4 बजे से। 4 बजे से? हाँ। कछु प्यार दुखात तो नहीं है, तो पूछो क्या नहीं पूछो? तुम पूछ लो, तुम्हारी बाई है, मैं तो कछु पूछा से धो रहा थे, उसे गिद्ध सी गिरत। तब बड़ी है, तब तो समझाउता है, पूछ ले ओकर एक बेर प्यार से, तो हम कछु घोरो जात। हमें नहीं पता, बाई के बारे में सवाल जवाब ना करो, जेब में से पैसा निकालो। नहीं है मोरो पैसा ऐसा। अच्छा, बाई हा देवे के लाने पैसा है, बाई हा देवे के लाने पैसा है, ते घर की राशन के लाने पैसा नहीं है। बा कौन ते मिटाउता है, रखे हो जे पैसा हुए देश चो, मिटे नहीं जात बा कहूँ। सुनो, वो बात तो छोड़ो, घर में किलकिल तो मची रहा थे, लेकिन है ना, एक महीना से बाई पता नहीं उन्हें का हो गओ कि बिल्कुल शाम की टाइम 4 बजे से उनको बिछना लग जाते और सो जाती हैं। कहूँ उनकी तबीयत तो नहीं है खराब, तुम जाके देख तो लो। क्या तो सास ये कहा था, मैं रोज आऊँ काम से, तो बाई मोए जब आज तो पड़ रही का रोज तो यही कह दे। रोज मैं का कह देत, आज तुम जाओ, खुद आंखन से देख लो, बाई सो रही, उज्जे खर्राटे लग रहे होंगे बाई के। चल मैं देखा तो, करत ना जो चूल्हो, उतना रोटी वोटी बना। हाँ, हाँ। मैं देखत जाके रोज आ। बाई, का बुखार तो नहीं चलो, का है, आज, हैं? शाम ही से पड़ रही। बेटा, सो जाने बेटा, बहुत तो ज्यादा लग रहा है। का बसा रहे थे भाई? का हो बसा का रहा जो थे आज? हैं? हम तो दारू सी बसा रही थी, दारू की नहीं पी? काहे? दारू तुम्हारी मोताई ने गुटक लई है और कीने पी, घर में वो रात को आ है, तुम, मैं और बाई। दारू? ओ का दारू, मों तो सूंघो तुम। बीजन गंधात है, का तो सांसी तो नहीं काते हैं आज। सांसी या का तो हमें दारू है ना, क्वार्टर लगी है। रागा मारो। दारू मोताई में लुगड़िया लगे। दारू लिया दो, दारू। दारू का है तो मैं लियाऊं वोदका। सही कहती तें बिल्कुल। अब खुले तुम्हारे गटार। दारू बिना। जब ही तो मैं कहूँ कि मैं इतनो पैसा ले आ रहा हूँ, महंगे मंगाओ तो पर रुपये के तक खाती पैसा कौन है आहे बेटा अबे। दारू हमारी जान है, दारू। दारू का है, मैं तो तुम्हें अब ही रोजा में बताऊँ, तो उताई भगाऊँ, उताई जज्जे ते। तुम बाद में बताइयो अपनी मताई, हाँ, पहले तुम ना आओ, मैं तुम्हें देखा रही। अब खुल गा तुम्हारा गटा जोन फूटे ते। अब आ गई शर्म तनक सी, तुम्हारी मताई पियत है गुटखा थे। ते का तो लेका मों देख अबे भी विश्वास नहीं है। हो सकत ले को ने बोते जैसे गई हो को के घरे, को ने कछु मिला के पिवा दा हो। मैं नहीं मान सकत, का मोरी बाई ऐसी हती ना थी। अच्छा, चलो ठीक है, कोई बात नहीं। अब तुम्हें विश्वास नहीं है तो तुम कल से सुबह से उठियो और बाई पे है ना अपनी गटन से नजर रखियो, ठीक है, कि बाई कहाँ जात है, का करत है, का खात है, का पियत है। तुम्हें एक एक दिना में बिल्कुल पता चल जाए, ठीक है, फटाके से। चल जा, बात तो सही है, तैं कहा एक दिना में तोरी बात मानो। अब बात ऐसी है कि तुम तो निकल जात काम में, हाँ, मैं घर में रात बाई के संगे, सो मोए पता है कि बाई कौन टाइम कहाँ जात है। चल तब मैं अब काल देखत, यही देखत अब। अब एक दिना काम छोड़ दे, लेकिन मैं जो देखूं। हाँ, बिल्कुल। काटते नहीं तो लालछन लगा रही मोरी मताई पे। लालछन नहीं लगा रही, तुम कल देख लज्जो, ठीक है? तुम्हें अपनी बिल्कुल विश्वास ही हो जाए, अपने गटन से देख लज्जो। लेकिन हाँ, बाई अब पतो ना लगन दज्जो कि अपन ऐसी मतलब निगरानी कर रहे बाई की। चल, तो मैं काम तो दिमाग है मुँह में। चल, तैं एक काम कर, तना कर, अभी रोटी वोटी बन गई। हाँ। चल तब फिर। हाँ। तना वो पानी दज्जो है। मोरे तो हाथ पाँव से पिरा रहे हो सही, जो तो कहो गिर तो नहीं गई मैं कहूँ खां। जो कहो काम के थाए के आ गई थी मैं घर जैसी बनी पर रही, नहीं तो पोल की ढोल सी खुल जाने थी भाई। बाई? हाँ बेटा। का तुम का पिया रही थी अकेले में, पोल की ढोल खुल जाने थी? अरे मैं जा कहती ऊपर ना वाली जिज्जी की बहू ने का कहा कोनो बेड़ा थी बा। सो ई से मैं कात के का ऊपर ना वाली ने देख नहीं पाओ, नहीं तो ऊकी पोल की ढोल सी खुलने थी। अच्छा, हाँ चलो बेटा। ठीक है, अब सुबह हो गई, मैं जो कहती। हाँ बेटा। मुँह धोआओ, मैं चाय बना दूँ। हाँ, हाँ, मुँह अब हग भी जाने बेटा। हाँ, हाँ, जाओ हग आओ। पोल की ढोल, पोल की ढोल तो आज ही की खुले। और मुँह है ना, पोल की ढोल जैसी खुले ना, तो तबला से बजा देने। मैं देखा, तो बहुत ज्यादा फूल रही है बोरा सी कहूँ की। इन्हें नाक में दम कर रखो बिल्कुल। जा ऐसी है कि मोए पति की है ना पूरी कमाई है चापे बैठी। अब मैं देखा, पूरी है ना, इकी पोल खुलवा देने, आदमी से ठुकवा पिटवा देने और संगे दो चार हाथ मुँह दबा के देने। हाँ, सो मजा आ जाने। अन्ने साहब, जे जाने कहाँ मर गए, अबे लो नहीं इनने हग पावा मोंदरा से। देखो तो बाई चली गई है बाहर होए के लाने, और बाई है ना, बिल्कुल सुबह के टाइम पे बाहर होवे के बहाने गुटखा खावे जात है। मों तो पूरा पक्को पता है, लेकिन आज आँखन से दिखवाऊँ नहीं आदमी यहाँ। काहे? इतने आओ, कौन मर गए थे तुम? तब अब अनियाई से जाओ ना का मैं। इतना टाइम लगा था कि में? तो होते को मैं टाइम देख के बैठ रहा कि कितना टाइम लगा। अच्छा, घड़ी कहाँ पहनी फिर? मैं जो कह रही थी, बाई सुबह से उठ गई हैं और बाई गई हैं हगबे के बहाने गुटखा खाए के चल, लाने। चल, चल, चल। कोई नहीं का जो डौडा बाबा, आज देखने हैं। चलो, चलो। चल। और चलो, अब गुटखा खप जाए पहले, बिना गुटखा की तो टट्टिया ही नहीं मोरी उतरत। कौन आ रे? हुज्जे कौन कुत्ता बिलज्जे, मोरे मन की शंका। एक बार और खा लेन दे मुँहा, वो फिर दिन भर ही खा भी नहीं मिलने। जल्दी खा लेन दे गुटखा। मोए एक बात बताओ, तुम उते काम में जा रहे थे, वो बाई लोग गुटखा खा लेते को संगे। रोक तो ना खाए हैं जुटी मोए सामने, रोको ना मैं। अबे ना रोको, अबे पूरी फिल्म देखो, दिन भर में ऊके मुँह में का का पहुँचत, का का चलत बा। अबे तो गुटखा खाओ उने, मों तो और भी शक है कि वो बीड़ी पियत, तमाकू, चिलम, सब कछु बा करत, नशा अशा। तो मोए सामने करती सो मैं रोक भी जात तो। तो अबे ना रोको, ठीक है? अबे पूरा पता चल जान दो तुम्हारी आँखन से, बिल्कुल तुम देख लो कि हाँ, वो का का करत। अब तो मैं वो पता चलेगा, कौन मैं देखो नहीं है। सब गुटखा को पता चलो। अबे वो दारू भी पिया, जना का का करत खटकरा। ए, चल जैसो तैं कहत हो सो कर ले। चुपचाप चलो, तुम रोटी खाओ, ठीक है? हाँ, चल तो। आ ना, हाँ। जो आदमी तो घोड़ा लंबोड़ा जाने कैसो आए, भूत सो कहूँ को, कौन सा धरो तो जी के लाने। हाँ, मताई जैसो कह दो, वही करने, और मोई बातन पे विश्वास नहीं करने। ओ भोला, इते तो आ बेटा, इते तो आ। का जा कई बेटा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। जा कई तुम्हारे ते चिलम नहीं बनी का? काय तुम चिलम पीती का? अरे पियत नइयाँ बेटा, मैं पूछत हूँ कि गाँव भर के आदमी मैंने सुनी चिलम पियत, चिलम पियत, चिलम पियत। एक आध दिन मैं टेस्ट करूँ, कैसो लगत तू चिलम पिए से। काकी। हैं? फेफड़ा खराब होया तुमें, लुगाई थोड़ी पीती, हैं? आदमी ये पियत। फेफड़ा खराब हो जाए? हाँ। फिर जे आदमी काय लुगाई बहुत ज्यादा नशा होत उमें। अच्छा। हाँ। लेकिन बेटा, मोय कौन रोज आप पीना, मोय तो एक दिन देख आप पियो सो दो दिन आलो डई रहे हो। फिर भी देख लेहूँ एक आध दिन पी के कैसो लगा टेस्ट, मीठो है कि खट्टो है कि रोनो है। ठीक है, आप अचाने हैं सो हम ले आबी। हाँ, ओ लेकिन सुन तो, कोऊ बता जे ना कि बेजाय की मताई चिलम मंगाउत। हाँ, ठीक है। ठीक है, ठीक है। और मैं तो 50 को देहूँ, ठीक है? हाँ, ठीक है, तो मैं काम तो ले आबी। हाँ, हाँ, जा, जल्दी जा। बेटा बेजाय, का करत है? कहाँ आई बाई? बेटा, ओते गई थी टट्टी होवे के लाने। टट्टी होने गई थी? हाँ बेटा। हैं? जा कई बेटा, तना पैसा दे दे, तना बाजार आजार हुआ, कछु सब्जी अब्जी ले आऊँ मैं। अब बाई देख, ये पैसा कौन आज है आए मोले ये कहू? ओ का बेटा, किस्त कटने थी, सुबह पूरी कट गई, जो खाते में कौन पैसा बचुआ है आज? काय बेटा, मोय तो खुद पता है कि 6000 की किस्त कटत, वो तो ये 8000 मिला, तो भियाने पैसा मिली थी, कहाँ गए पैसा 2000 रुपये? अब बाई का एक ही खर्चा, घर को कित्तो खर्चा, सब सामान ही में तो बड़ा जात। ओ बेटा दे दे, काय पैसा? बाई सुन तो, पहले मोई तो सुन, आज तू काय तो अटको पैसा है? काय बाजार में ना जाऊँ का करबे के मैं सामान ना ले आऊँ, सब्जी भाजी ना ले आऊँ? देख, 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 बा करी जात पन्ना वाली, बा करी जात, तो कर जान दे, मैं ले आऊँ जाके, मुझे जाने तो है मैं बेटा, मैं कब से नहीं गई, 2-4 महीना होगा बेटा, इतने अर्जेंट कहा तू पर गवा बाजार, ऐसे तो पहले कहूँ बेटा, मैं तोरे हाथ जोड़ा। अरे, प्यार वो कहा गलत तो मत आई। बेटा, देख तो, का होगा तो आज? तो नहीं देना पैसा। मोला देख आज नहीं है पैसा। मैं जो कछु ले आ, जे हूँ सो ले आ हूँ फिर। दद्दा को आओ तो फोन, सो दद्दा का तो मैं 6000 रुपया डार दे हूँ। हाँ, तो जब दद्दा की आ जाए, सो ले लज्जी मोले तो नहीं मैं तो 1 रुपया ना पे दे हूँ, अगर तेरे मोय आज 1 रुपया ना दो तो। हम ना दज्जी ते मोय। जो लड़का है सो अबेलो नहीं आवा दारू लेके, मोय इतनी तलफ लगी दारू की, ओ को गाउत ना होए। एक तो बा बहू है, सो बा बहू आखन नहीं देखत डायन, जाने कहाँ से मिली जा कुलच्छन। अब मोय अबेरी बेरा लो गरियाने आवती बहू का। चलो आ रहो, चलो आ रहो। आजा भज्जा तने जल्दी आजा दौड़ के। बरगद, जल्दी आजा। लेओ जी, आ गई तुम्हारी दारू। हाँ, बेटा। ठीक है? हाँ, हाँ, हाँ। लो बेटा, हमारे लो आज पैसा नहीं है, सो तुम दारू ले जाओ अपनी। तुमने पी तो लई, पैसा देओ हमारे। बेटा, मैंने नहीं पी है, देख लेता बेटा। दारू पी लई सो थूक दे दे बाबा, दे दे। कुआ ते कहाँ को आओ, हैं? ते करे मोरी मताई है बर्बाद, हैं? दारू पे बाप पे बाप। हमें तो पैसा मिलत और हमें नहीं है मतलब, 50 को दे। एक क्वार्टर पी गई। कोई मताई में लगे लोग या जो आते हैं, और दो क्वार्टर। घर कर दो बर्बाद ही बेटा, मैंने अरे बेटा, मैं पूजा हाँ लग रही थी, सो मंगवा कौन देवता तो आज पूजा में ले रहा हो? मेरे बब्बा नहीं लेता अपनी। हाँ, हाँ, तो मेरे बब्बा इते प्यास क्या ले रहे हैं? मेरे बब्बा इते हो। मैंने टेस्ट करी थी, जा शुद्ध दारू के नइयाँ बेटा, मैं जो देखा थी, का बेटा, ऐसा ही है ना? शुद्ध अशुद्ध को कैसे पतो है? का बेटा, ऐसा ही नहीं, बता, मेरे में लगत ना दारू। ते तो पहले से जो तो आज को लड़का, ते तो मोरी पूजा पाठ सब कछु देखत ना। पंडित बनू रहा हूँ तो। काकी तुम झूठी ना बोलो, देखो हम झूठी नहीं बोलत ता। ते बता सही सही बात का है जा? हम तो रोज दारू ले आते ना दैते, जे हमें 20 रुपया कारे देते। ओ तोरे मुंह में कीड़ा पड़ जा, तोरे मुंह में 8000 होगा कर्जा, 8000 होगा कर्जा, हमारा रुपया दे दो भैया, हम जाइए। अरे तोरे मुंह में हग दे, तोरे मुंह में कीड़ा पड़ने बड़े बड़े प्लास्टिक के तोरे मुंह में चला जाओ। तो शर्म नहीं आई, नकटा, नारदा में धो ले मुंह, नहीं तो नाक पड़ा ले लत्ता। मताई में लगे लोग। देखो तो, उल्टा चोर को तो वाला डांटे। सही मार रही है, लगे में तो कहती एक दो तीन लगे। ओ का, तुम ले ले के दे जाते, तुम बता नहीं सकते घरे हमें। बेटा, ए बेटा, जो ये का तुम मुझे के दारू पियो करेंगे। वो डाल तो मुंह में, वो डाल देते मुंह में हो। सब देख रहे हैं हम, तो ऐसे सब देख रहे हैं। हमें तो जे 20 रुपया अतकारे देती, कान लगाती तुम्हारा गुटखा की। ओ बेटा, पहली बड़ी बात सुन। वही हाँ, तब पैसा हाँ नहीं, ऐसा रूठी थी कि मो पैसा दे दे, पैसा दे। अब चलो मोर पतो। अरे मैं मोए नहीं आऊँ, ते घर में ना बड़ जा, जाओ तई। वो सब तो ठीक है, लेकिन हमें तुम जो बताओ, हमारी सास और कौन कौन से खटकरम करत और का पियत? बता बच्चा, बता, पूरा बता जी, सच्चाई। दारू जे पिए। देख बेटा, मैं कहा जब देख, देख, देख जा। हैं? मैंने नहीं पी। हाँ, हाँ, जो घुम घुम भगवान रहो है। बुरा हाथ चढ़ गई दारू। बेटा, पता क्या ये मैं कुआ में कोनी में। जब थोन सी कहूंगी, जब थोन सी पूरो घर को नाश करवाए, और का का खटकरम करे। और सुनो तो, हमारे दोस्त से जे कह रही थी काकी के हमें चिलम को लेने स्वाद, बे मना करत थे। जहर पिवा दो, जहर, जहर, अब की देखा तो जहर पिवा दो, चली जाए। दोस्त आ जाए तो पूछ ले, यू खुद बता दे। ते भाग जा बेटा इधर से, जा। हमें नहीं भागने कहूँ, हमारे 8000 रुपया देओ पूरे जब जाने हमें। कब के पैसा? कब के पैसा? कब दे रहे थे पैसा? बोल। रोज जे दारू पी रही है, यही के पैसा। सुनो, तुम्हारा पैसा है ना, मिल गए हैं, जो तो है उको ढाड़ू का बेटा, जो घोड़ा सो लंगोड़ा सो। पैसा दे दे, यो हमारे पूरे 8000 गिनती के, ठीक है? भज्जा काका, तो मैंने तो कल लाओ, मुँह का पतवा तो के जो चल रहा घर में। देखो लाला, अब कहूँ ना बता, जो कि हमारे घर जराम कथा चल रही, ठीक है? हमारे साथ हमारे पैसा दे दो, हमें नहीं है। चल भज्जा, ते गम खा, तोर पैसा मिल गए है, ठीक है? इतना सबर रखिए, ये मुँह पर पतवा तू। ले तो चली जा, पटक दे, ये पटकना ले जाओ, जब मर जाती जा। चले जाओ, ठीक है। जो थैला तो ले जाओ अपनो। महामाया आवे ये। ओ बेटा, दारू है वो। दारू, मैं ले तो चल, ये तो ना मैं होता ही, ये ले जाओ तुम। ले तो चल, माँ है ये। थैला से तो कमाए मैंने लाखन रुपया दारू बेच बेच के। देख तो, जब घोड़ा सी कहूंगी, जब गुड़िया सी, मथानी सी घूम रही, और सबसे पहले तो सुधार नहीं। अरे तो मैं का कर लूं अब? धसेला नांग, सोजन नांगन, दो ये ने बिल्कुल खा लो हमें। पकड़ ले अब। दारे, हाँ, हमें है ना, जा, दई जा, दई, मोई ले जाने, दई जा। हाँ, मैं कहती तो मैं कि तुम्हारे मतई पिए थे, लेकिन आज तुम्हें कौन विश्वास करने मोरी बातन पे? मान लो मैंने, अब देख तो लो, मैं कौन सी औकात? अब का फायदा मान के, वो होगा 8000 को कह जा, अब तुम्हारा बाप चुका देगा कि हार बेच के चुकाओ तुम। मार लगा दे हम, एक बेर लगा दे हम, जब जो कह जा तो ना भूख नहीं आए, 8000 उकले, का पता कहाँ कहाँ को कह जा करे। एक चौन्नी मोए हाथ में तो थमाई नहीं, अब पूरे जेब के पैसा इकी झोली में डालत रहे, सो जा डरी थे। और देखो तो मथानी सिया घूम रही थी, आंखें तो ऐसी फेर रही जैसे बाबा भरे आए हों, भूतनी कहूँ की चुड़ैल नागन कहूँ की। लगत तो है कि तई दौड़ान न से तई कुत्ते में लग जा, खा जाए। तुम्हारी मताई, तुम्हारी समारो, पूरा तो राजपाटी ने खा लिया। मोई उठाने मार डरी रहा है, कुत्ता जैसे अपने ऊपर बारे आए घरे, आज जी चाने आज जी। हेलो दोस्तों, हाँ मैं आपकी मिस प्रिया बुंदेली। दोस्तों, आप लोगन हाँ जे वीडियो कैसी लगी बताइयो कमेंट में, और ऐसी ना भग जाइयो, वीडियो हाँ लाइक और चैनल हाँ सब्सक्राइब जरूर करके जाइयो, और वीडियो में कौन सा पार्ट अच्छो लगो जो भी बताइयो कमेंट में, और अपना अपना ख्याल रखियो।